खातिर घरे आइल बिया। मलिया मोर नेपाली बिस्की रम लाइल बिया। एहो नया साल में मिले खातिर घरे आइल बिया। मलिया मोर नेपाली बिस्की रम लाइल बिया। मलिया मोर नेपाली देसी रम लाइल बिया। खाए खातिर चिखाना में बम लाइल बिया। खाए खातिर चिखाना में बम लाइल बिया। मलिया मोर नेपाली बिस्की रम लाइल बिया। मलिया हमर नेपाली देसी रम लाइल बिया। एहो अभी आप सुन रहे हैं कमला बिहारी को। चढ़ते दिसंबर मलिया फोन हमके कइले। वीडियो कॉल हमके कइले। नया साल में मिले खातिर डेट उहे धइले। सुना भाई सुना बतानी मलिया के कहानी। नरम नरम हाथ से पैक उ बनइले। पैक उ बना के बेबी हमके पियइले। होठ अपना जाम से होठ में सटइले। जाम उपिया के बेबी खुलियाम काम कइली। मिलेला नेपाल से बिहार में उइली। हमरा खातिर गिफ्ट में एगो दूगो नहीं हो 4 बोतल लइली। 4 बोतल लइली हो 4 बोतल लइली। मछली के मुरा औरी झर लाइल बिया। मछली के मुरा औरी झर लाइल बिया। मलिया मोर नेपाली बिस्की रम लाइल बिया। मलिया हमर नेपाली देसी रम लाइल बिया। एहो बड़ी डेंजर बिया हमर मलिया नेपाली। मलिया नेपाली हो मलिया नेपाली। ओकरा पसंद बा कमला बिहारी। कमला बिहारी हो कमला बिहारी। बड़ी डेंजर बिया हमर मलिया नेपाली। ओकरा पसंद बा हो मरदा बिहारी। सखिया सहेलिया के संगे लाइल बिया। सखिया सहेलिया के संगे लाइल बिया। मलिया मोर नेपाल से देसी रम लाइल बिया। मलिया मोर नेपाली बिस्की रम लाइल बिया। पी के पगला जाएंगे हम।